का ग्रामीण मन के समस्या ला अब कोई सुनने वाला नहीं रह गए हे? चुनाव के समय आथे तो जनप्रतिनिधि मन ये गांव में ऐसे आथे जैसे कि यहाँ के ग्रामीण मन भगवान हे और उनकर दर्शन करे बर हमन जात हन। लेकिन तो चुनाव जीते के बाद जनप्रतिनिधि मन ऐसे भुला जाथे जैसे कि ये गांव ला हमन कभू देखे ही नहीं है। ये गांव के ग्रामीण मन जैसे ही वोट देथे कोई भी जनप्रतिनिधि ला विश्वास करके। जी हाँ, हमन बात करत हन अभी बतरा पंचायत के, ये पाली ब्लॉक कोरबा जिला में है और बतरा पंचायत के ये मोहल्ला है जेकर नाम है लायन पारा। और ये लायन पारा में सड़क के सबसे बड़े समस्या है। यहाँ कच्ची सड़क है, पक्की सड़क बन नहीं पाए है। यहाँ नल के बहुत ही ज्यादा जरूरत है, नल के भी व्यवस्था नहीं है। पानी के एक ठो डबरी है जेनो में पानी आधा हो गए। अभी गर्मी आए नहीं, गर्मी आही तो परेशानी बढ़ जाही। पता नहीं एकर समस्या के समाधान कब होही, लेकिन आप खुद बताओ कमेंट करके कि का ऐसना समस्या आपो मन के गांव में है। अगर ऐसना समस्या आपके गांव में होही तो आप कमेंट करके हमन ला जरूर बताओ। ये समस्या के समाधान होना चाहिए कि नहीं होना चाहिए, येला भी आप मन सोचो और हमन ला बताओ। ऐसे नाना प्रकार के समस्या जगह जगह में हावे, जेला हमन अपन चैनल संगवारी एक्सप्रेस के माध्यम से उजागर करत हन। अगर आपके यहाँ भी ऐसना कुछ समस्या होही, एला कमेंट करके हमला जरूर बताओ। अगर आप मन ला लगत होही कि हमन आपके गांव में पहुंची और आपके समस्या ला उठाई अपन चैनल के माध्यम से, तो आप मन हमन ला कमेंट करके बताओ। कौन गांव है यहाँ? लायन पारा। यहाँ सड़क नहीं बने है? यही दे तो, यही दे। तो यह तो बढ़िया कंक्रीटिंग नहीं होए है। हाँ। एला बनना चाहिए कि नहीं? है? बनना चाहिए कि नहीं एला? सड़क ला? हाँ। को जानी साहब, अब वो घर मन देखत हस, कब बनाही सरकार, तेला सरकार जाने। अच्छा। और दुनिया ला किसे करे, वो इच्छा नहीं। ये सड़क ला बनना जरूरी है कि नहीं है? जरूरी है, जरूरी। फिर गाँव जात ले, अब वो कन्हैया पारा ले। कितना परेशानी होती? हाँ, दोलंग सटक रहिसे ओ घरी ट्रैक्टर, दोलंग सटक रहिसे ट्रैक्टर बरसात में। बहुत परेशानी होथे। हाँ, बहुत। पेंशन मिलथे? कौन ला? तोला? हाँ। कितना मिलथे? 500। हर महीना मिल जाथे? हाँ, हाँ। आवास बन गे तोर? हाँ, दे तो दूसरा, दूसरा तो है तो। अधूरा, अधूरा। अधूरा, अधूरा। कब बनही ये हर, ओ हर, ओ लंघे, ओ लंघे, ओ पारा म हे। पूरा नहीं बन पात हे। नहीं बने हे, लेंटर नहीं हो हे। काबर नहीं बनत हे? पैसा नहीं मिलत हे का? हैं? पैसा नहीं मिलत हे का? तो ओकर पैसा निकलही तब मिलही साहब, नहीं। अच्छा, अभी नहीं निकले हे? नहीं निकले हे, ऐसन ओला बनवाते नहीं। पिए के पानी के व्यवस्था है? हवे। हवे। और आंगनबाड़ी लग हवे टंकी। हाँ। बढ़िया पानी निकलथे? हाँ, निकलथे आज ही ले तो। ये सब ला बनना जरूरी है। हाँ, बिल्कुल जरूरी छे। तो काकर बर भाई नहीं बनावे सरकार ता। बरसात में तो आए जाए में बहुत तकलीफ पड़थे कहा, और ओकर अबड़ टिबड़ रोड भी खराब हो गए है। अब एमा आए जाए बर हमला सुविधा भी चाहिए, तेला बनवाना जरूरी है। पंचायत वाले मन नहीं ध्यान देत हे? अब पंचायत वाला ध्यान देतिस त अभी तक ले बन जाए रहतिस। आधा धुले कंक्रीटी बना के छोड़ दे हे, एला तो भदरा पार तक छोड़ना रहिस एला। हाँ, आधा एमे रुके हे, आधा ओमे ले रुके हे। हाँ, ये बीच है। बीच है, पूरा छूट गए हे। बीच है, बहरा छूटे हे। आवास मन ढलाए नहीं पाए कथे लेंटर, काबर? पैसा नहीं निकलत हे का? पैसा बहुत जगह तो ऐसे गे हे, पैसा निकल गे हे, त बहुत पैसा तो खर्चा भी कर डारे, तो ओकर नाम से भी रुके रुके हे। अच्छा। और बहुत जगह तो पैसा आए नहीं का किस्त भी, तेकर नाम से रुके हे। ये आवागमन की जो भाव है ना, हाँ। हमको जल्दी तत्पर चाहिए। जल्दी बनना चाहिए। जल्दी बनना चाहिए, ताकि सबके लिए मेन रोड है। आए जाए मा हमला दिक्कत है, गाड़ी मोटर रेंगे बोले मा सब, हाँ, दिक्कत है। ये अभी तक के बन काबर नहीं पाए? सब जगह तो सड़क बन बन गए, सरकार सब जगह बनवात हे, ये कैसे नहीं बन पाए हे? अब पंचायत के आदमी मन जानी। हाँ। जैसे कि आप देख सकत हो, सबसे बड़े परेशानी ग्रामीण मन जेन बतात हे, यहाँ सड़क के बनना ही हर हे। ये सड़क अभी तक के एक भी बार नहीं बन पाए हे। जो कच्ची सड़क है बस वही है, और बरसात के दिन में बहुत ज़्यादा समस्या होथे, गाड़ी मन फंस जाथे, ट्रैक्टर आथे वो फंस जाथे, एमन छोटे-छोटे लइका मन लेके स्कूल जाथे, तो बहुत परेशानी के सामना करे बर पड़त हे। सड़क ला बनना बहुत ही ज़्यादा जरूरी है। एमा के किस्त बचे हे आना हो? अब उतना नहीं जानूँ, मैं घर के मन जानत होही। हाँ। तो ऊपर में तुमन सीट डाल दे। हाँ। पैसा नहीं मिलत हे त? हाँ। ढलवाए बर, है ना? हाँ। और एकर छबाई उबाई भी नहीं हो पाए हे। हाँ। अच्छा, एकर पैसा ला कई झन मन अपन आवास के पैसा ला एती ओती खर्चा कर दे, तुमन तो नहीं करे होही, है ना? नहीं करे हन कोनो। घरे में लगा है। हाँ। फिर भी घर बन नहीं पाए है ना? हाँ। तो आप देख सकत हो, ये जो घर है, घर हर लेंटर ढलाए नहीं है, काबर कि पैसा एकर किस्त मिल नहीं पाए है, और जेकर कारण ये आवास वाले घर है और सीट डाल करके ये भाई बतात हे गुजर बसर होत हे। जाथा गोदी में? कैसे बाबा? नहीं काका, नहीं जात हे? कैसे नहीं जावा? तब का करिए भाई, सियान आदमी नहीं सकन, तब नहीं, तब गोदी, हाँ। गोदी कथे, हाँ। त गोदी म भाई हम नहीं सका, नहीं हाजिरी में राखी त तो, त गोदी म नहीं सकाएगा। हाँ। आँखी का नहीं ज्यादा मेहनत करे ल हाँ, पड़थे। ज्यादा मेहनत, वो कमजोर, आघू तो करतेच रहे हन हम वो काम ला। हाँ। तब नहीं सकन, तब नहीं राखन सकत, गोदी बोहे सकत। अच्छा, नल के समस्या है ना तुम्हारी? हाँ, बहुत नल के समस्या है हमारे यहाँ। तो सरपंच काय कथे सरपंच ह? अब जंगल हे कथे, वोट घरी अब शहर हो जाथे, त धियान नहीं करे नहीं। असिन सब ला देखतिस नहीं, पब्लिक मन तो ओखर वोट जितवा हन रे। हाँ दई, हाँ दई, हाँ। त सब ला देखतिस, मरहा खुरहा सब ला, त ओखर पुछारी नहीं है अब। ए गांव के एक ठन नल ए हरे, अउ एमा अपन पानी टेंड़त, टेंड़त, टेंड़त आप मन थक जाहू, लेकिन पानी के एक बूंद एमा ले निकले नहीं। समस्या आप मन देख सकत हो, एक ठो नल हे आंगनबाड़ी करा हे करके ग्रामीण मन बतात हे। ये नल बने हुए हे, लेकिन कोई मतलब के नहीं है, काबर कि पानी एमा एको बूंद नहीं निकले। एमा ले पानी नहीं निकले दाई? हाँ, हाँ, नहीं निकले पानी एमा ले, जबर समस्या है। तो कामा के पानी पीथा आप मन? अब कहाँ दलंग कुआं है, तेन मा के ला पीथन। ये ना, ये पानी के तो ज्यादा समस्या है दऊ। हाँ, ये पानी के ना बहुत समस्या है। अरे, एदे तो नल ह तो एदे बिगड़ गे हे, बहुत साल के बनवाबो नहीं करे। कतेक दिन हो गे? ए, 4-5 साल ले ज्यादा, 5 साल। हाँ, उसने होवत हे, 5 साल होवत हे। ए हरे लाइन पारा के एकमात्र नल ए हरे, जेमा ले पानी निकलथे। एखर अलावा कोई दूसर नल नहीं है, जेमा ले पानी निकले। और इतका बड़े मोहल्ला है और इतका ज्यादा यहाँ जनसंख्या है, तेमन केवल अई नल म से ही पानी पीथे और एमा ले गुजर होथे। जब एक तो सियान आदमी, नहीं, सियान आदमी ओला केतका परेशानी, ओला सांदे बिही बर पानी नहीं मिलत हे, ओ लंग नान कन डबरी हे त तो अटा जाथे। हाँ, त एमा आथे थोर कन लेगथे पानी, त ओही म सानथे बिचारी, का करे, सियान आदमी हे नहीं। अब दू घर के हवे ओ लंगी। हाँ, फिर अबड़ परेशानी हे, ये समस्या ला तुमन ला करेच ला परही। दिल से निकलत हे कि परेशानी कितना ज्यादा है और पानी के और नल के कितना ज्यादा यहाँ आवश्यकता है, लेकिन पंचायत के कान में जुआं तक के नहीं रेंगत हे। इतना बड़े समस्या होए के बाद भी यहाँ सरपंच है, जनप्रतिनिधि, पंचायत न कभी आए, न कभी इखर समस्या ले सुने, कभी नहीं आए ना? नहीं आए। वोट के जीतत ले ना, जियत ले कहत हूँ, वोट के जीतत ले चला, चला कहत रथे नहीं। अउ ये समस्या ला देखे ला तो हमर नहीं आवे। के नहीं, केतना उहाँ समस्या हे के आबेच नहीं करे देखे बर। कि आखिर इमन के समस्या ला सुनही त सुनही कोन? हमन ऐसे छोटे-छोटे गांव में रिपोर्टिंग करे बर जाथन, तो इसने दाई बेटी अउ बुजुर्ग सियान मन हमला कथें कि कहाँ के साहब आ, हमर बर नल बनवा देता, हमर बर सड़क बनवा देता, क्योंकि हमला बोलथें। तो हमला बड़ा दुख होथे, काबर कि हमर हाथ में ये चीज नहीं है, हमन नहीं कर सकन। लेकिन हाँ, हमर हाथ में ये जरूर है कि हमन आप तक ये वीडियो ला पहुंचात हन, अउ आपके हाथ में जरूर है कि इखर समस्या के समाधान ह हो जाही। आप ये वीडियो ला इतना ज्यादा शेयर करो, इतना ज्यादा लाइक और कमेंट करो कि ये वीडियो हमर सरकार तक के पहुंचे। और ऐसना हमर छोटे-छोटे गांव के जन ग्रामीण दीदी, बहिनी, बुजुर्ग, सियान है, एखर समस्या के शीघ्रातिशीघ्र समाधान हो सके। जय जोहार, मैं रवि कुमार, संगवारी एक्सप्रेस। जय जोहार, महूँ सुकवारा बाई हूँ, लाइन पारा के।